नमस्ते, नमस्कार, प्रणाम, स्वागत करऽ चाहब अपने सबके जे मगही सीरीज फेसबुक पेज और मगही सीरीज यूट्यूब चैनल में। और हमरा सबके बीच में आइ बहुत चर्चित व्यक्तित्व एक महोत्तरी जिला गौशाला नगरपालिका निगौल निवासी हथिन जे लक्ष्मी महतो जी। इनका जे से एहि क्षेत्रमे एगो दानवीर कहि कऽ सेहो जानल जाइ है और साथ सहयोगके मामलामे गरीबी, असहाय, भूखा प्यासा लोग सबके सहयोग करऽके लेल इनकर एगो अपने कहीं नाम कहैतके साथ इनकर एगो चर्चा बनि जाइ है। अपनेके स्वागत रहलै। जी नमस्कार। की है राजनीतिक परिवेश अभी के सरगर्मी और विकास निर्माण के काज सब गांव घर में की केना चलि रहल है, कनि हम अपने से बुझऽ चाहब। आब देखियौ की है, हमसब गाबीसँ अध्यक्ष स्वतंत्र से जीतल लोक छी। काम करैके अनुभव है, कोन अवस्थामे की काम करैके चाही ओहिमे हम सदैव रहै छी। जब सर्वोपरि जनते है तऽ जनताके परिक्रमामे हम रहै छी, जनताके परिक्रमा करैत रहै छी। जेना विश्व परिक्रमाके देवता सबके बात अयलै, ओहिमे सब जे परिक्रमा कऽ के अथी ओकरे पूजा होतै, तऽ अपन सबके सब साधन रहलै, ई कल गेलै। गणेश भगवान सोचलथिन हमरा मुँहसँ सवारी, तऽ हम कतेक घुमैत रहब, तऽ अपना माता पिताके परिक्रमा कऽ लेलकै। तऽ वही सन्दर्भमे हमहूँ अपन जनते भगवान है, उनके वोटसँ सब किछु होइ छै, तऽ जनते भगवान मानिके उनके हम परिक्रमा करैत रहै छी। ई सिलसिला कते दिन से चलि रहल है अपने के जीवन में? कते वर्ष के उम्र से अपने राजनीतिक में लागि गेलियै? ई सिलसिला अपनेके गाबीसँ अध्यक्ष भेलाके बाद अपनेके करीब 2 सालके बाद ही हमर परिक्रमा ज्यादा चलेलक। ई जे है से अपने के क्षेत्र में विशेष कऽ कऽ सुनऽमे अबै है कि अपने नहियो जितलाके बाद एगो आम जनताके बात सुनैवला नेता भेलाके कारण विकास निर्माणके काम सब और धर्मशाला सबके निर्माण बहुत तेजीमे अपने कर रहली। की है, केना के ई संभव है, कनि अपने से हम बुझऽ आब चाहब। देखल जाय, ई सब ईश्वरके देन है। पहले तऽ हम हनुमान जीके पुजारी छी और फेन कहबै कि अपना भट्ठेके प्रचार करै छै, से बात नहि छै। 2 गो उद्योग छै हमरा, जे दू जोड़ा झंडा महावीरके। कोन चीजके उद्योग है अपने के? अपनेके ईंटा भाटा। ईंटा भाटा। तऽ एगो हमर स्वयं जन्म धरती पर छै निगौलमे, आ एगो हनुमानगढ़ी जनकपुर। जी जी। एयरपोर्टके निकट पड़ै छै ओहि है भाटा, ओहीमे परिश्रम करै छी आ वएह हनुमान जी दै छै, आ ओहीसँ सब काम चलै छै। अभी तक में जीवन में कते अपने जे है से अपना क्षेत्र में जे पूरे गौशाला नगर पालिका के भीतर में अभी तक में क्या गो बनि गेलै जे से ओ बात है? धर्मशाला? अपने सबके टीम लिअ, हमरा नगर पालिका के बाहरो काम चलल है। जी जी। कला की खरबनी से खरमारा तक। जी जी। पहले 6 नंबर क्षेत्र रहे। जी जी। आ गौशाला तऽ जन्म धरती भेलै निगौल। जी जी। एकर तऽ विभिन्न है, आब एको नंबर में कुछ काम सब हो रहल है। जी। ताहिके लेल अपने सब पत्रकार सब आयल जाय, ओहिके लेल गाड़ीमे हम व्यवस्था कऽ देबै, आ हमरो टीम चलतै, सब जगह हम अपनेके देखा देब, अपने गलती करल जेतै। हम गलती दाता कहीं गलती कलकै गलती नहि करै। विद्यालय क्षेत्रमे की है अवस्था? विद्यालय क्षेत्र सबमे अपनेके पहल पहुँच कोन हिसाब से भऽ रहल है विद्यार्थी सबके लेल खास? आब आब बड्ड नीक क्वेश्चन केली। ई क्वेश्चन अब हमर मठ मंदिर धर्मशालाके एंडिंग हो रहा। जी जी। मतलब निजी स्रोत से ई काम सब अभी अभी चल रहल है। जेना रेड क्रॉस के अभी शुरू केली कांति बाजार, एगो फेन दलित के यहाँ बिसरपुर में शुरू केली है बनटोलबा में, लेकिन ई पोजिशन सब मठ मंदिर सब आब एंडिंग भेलिए। अब हमर फोकस है शिक्षा और स्वास्थ्य, बुझलिए कि? जी जी। अब मेन टारगेटे हमर आब शिक्षा स्वास्थ्य में ही जाए। ओकर अभी स्वास्थ्य के भरखर एम डी कऽ के अलियै बचबा, ओकर पार्ट जाइ जा रहल है स्वास्थ्य में। जी जी। हमर पार्ट जेतै आब शिक्षा में। आब ओकर लगानी आब बहुत जल्द करीब करीब ई स्कूल खुलला के बाद प्रत्येक स्कूल में पुगे के क्षेत्र में हमर योजना है, जाहिमे फेन ओहिमे सिस्टम है। केहन किस्मके योजना सब अपने? आब देखियौ, बड्ड नीक। पहले तऽ देखियौ कि जाहि व्यक्तिके नागरिकता नहि है जी तऽ ओकरा बच्चाके तऽ जन्मदर्ता नहि बनै छै। नहि बने। आ ओकरा जन्मदर्ता नहि बनै छै तऽ ओकरा मतलब शिक्षामे एडमिशन होतै केना? समस्या है। समस्या है कि ना? जी। लेकिन अभिभावक बनके तऽ हम अभिभावक बनबै, ओ बच्चाके तऽ शिक्षा मिल जेतै। जी जी। तऽ ओहन विद्यार्थी के हम अभिभावक बनके प्रत्येक इसकुलमे, ई क्षेत्रके बात करै छी, अभिभावक बनैके लेल तैयार छियै। अब दोसर समस्या की है? एडमिशन होतै तब ने अपनेके सामुदायिक विद्यालय सबमे मतलब 3 महीनाके बाद करीब अबै छै ओकर सुविधा। जी। कॉपी किताब आयल तऽ कॉपी तऽ अयबे नहि करै छै, छात्रवृत्ति आयल अबै छै। वो छात्रवृत्ति अपने के आधा आयल, आधा रास्ते में रह गेल। से लेकिन अवस्था सवाल सब की है, जे विद्यार्थीके इसकुल पुगेके नौबते न है, जे गार्जियनके पुगाबहीके न है, उ इसकुल केना जेतै? आब जे बच्चाके कपड़ा पेन्हैके लेल न है, सिंपल तर्क दै छी। जी जी। जे बच्चा मतलब अभियो गाँव घरमे ओहिना घुमैत रहै छै, उ इसकुल केना पुगतै? ओहन विद्यार्थीके एगो पैंट, एगो शर्ट और 1 दर्जन कॉपी आ 5 गो कलम से शुरुआत है। शुरुआत हम ई या एगो क्षेत्र अभियान, क्षेत्र भरि के अभियान अब ऐसे प्रत्येक शुरुआत स्कूल हेतै के। हरेक स्कूल के। हरेक अभिभावक बनैत कम से कम 3 महीनाके हम 1 दर्जन कॉपीमे 3 महीना तऽ चल जेतै, 5 गो कलम से तऽ 3 महीना चल जेतै। अभी डॉट अबै हाँ, छै। जी जी। और ओहिसँ एगो पैंट शर्ट गेलाके बाद इसकुल करैके लेल तऽ मिल हाँ, जेतै। तत्काल जैसे ताहिके बाद तऽ 3 महीनाके बाद तऽ ओकर सरकारी सुविधा चलत। जी जी। नागरिकता नहि है तऽ जन्मदर्ता नहि है, अभिभावक बनके तऽ हम एडमिशन करा सकै छी। ई नया हमर कार्यक्रम अब ई अगाड़ी आब सरे वाला है। सरे वाला ओ होबे करतै। ई कागज मतलब कॉपी डॉक्यूमेंटेशन। कलम सब आबि गेल है हमरा गोदाममे। जी जी। ई जेना अपने कहलियै, आब कतेके उच्च शिक्षा, कते जे से अपनेके 10 क्लास पढ़ि कऽ 12 क्लास पढ़ि कऽ रास्ता भटकि गेल है, ओहन विद्यार्थी सबके लेल कुछ योजना है कि नहि? है है है। जेना है, ओहनो के है। सिंपल तर्क बता दै छी कहाँ से अबै छी। जी जी। जे हमर योजना है 10 लाख से लेके 20 लाख जी। कम से कम रेटमे 10,000 के ईंटा रेट बिकाइ छै, अभी तऽ 12-13 भऽ गेलै। जी जी। तऽ 2 लाख ईंटाके हमर बजट है। जी। ओ बजट है कि धर्म मतलब धर्म धर्मशाला अपनेके ई रहलै जते सामाजिक गतिविधि सब ई धर्मशाला मठ मंदिर, ओहे बजट हम कटा के आब ओ कटा करके कन्वर्ट करके शिक्षा में जे शिक्षा में और स्वास्थ्य में जी, जी। अब एकरा कन्वर्ट कर रहा। जी जी। मतलब सीधा तर्क है। जी जी। आ ओ पैसा आब जे छै सामाजिक गतिविधि के हिसाब से हाँ। शिक्षा में कन्वर्ट हो रहल है। हम बहुते जे से एहि धरती पर अपना अपना अनुसार के बबाही करऽ के लेल नेता सब अबै है, मगर एगो ई लक्ष्मी महतो के नाम एहन है जे हारो में जीत देखैत रहे, ई कतऽ से आ ई आब चीज एलै? देखियौ, शिक्षे के बात लू न, संजोग से ई क्षेत्रवासी बहुत खुशी है कि यही क्षेत्र के संसद शिक्षा मंत्री भेल रहलै। अभी नहि छथि गिरिराज मणि, हम पराजित छी। एही क्षेत्रमे जे पशुपति नगर बनर झूला स्कूलमे हम शिक्षा पर काम केलिए। जी, अपने प्रमाण के बहुत बहुत चर्चा आयल रहे। प्रमाण है। जी जी। तऽ हम हारल व्यक्ति की कर रहल छी? एगो स्कूल से तऽ कम से कम हम शुरू केलिए। जी। लेकिन पहले तऽ निगौली स्कूलके तऽ हम गाब ई अथी समितिके अध्यक्षो बनल रहली, पहले तऽ संचालक समिति रहली है, तब वो अभी व्यवस्थापन समिति भऽ गेल है, लेकिन भूतपूर्व छियै। तऽ कुछ पार्ट आके संसदीय निर्वाचनमे कुछ काम तऽ ओहिए ने कयले छियै, ओ अनुभव है, गाबीसँ अध्यक्षमे अनुभव है। अब तऽ संसदीय क्षेत्रमे काम करे लगली तऽ आब चलो भाई, अब हमर ई जनता तऽ भाग्यशाली है कि शिक्षा मंत्री पहले रहली, एहिसँ पहले स्वास्थ्यमे ओ कते काम कर सकै छै, हम हारल कते काम कर सकै छी, फेर फैसला तऽ जनतेके अदालतमे जेतै ने। जी जी। मतलब जे जते भी अपने के कार्य है अंतिम रिजल्ट जनते पर है। जनते पर जेतै ने। जी, जी। ताहिके लेल हम ओहे गणेश भगवान लेखा माता पिताके पार्वती आ शंकरके परिक्रमा, तऽ हम जनता परिक्रमामे लागल छी। जी जी। और कोइ तऽ दोसर ज्यादा हम सोचबे नहि करै छी। अपन विचार राखि देलियै, ओहिके लेल अपनेके बहुत बहुत धन्यवाद। अपनहुके धन्यवाद, हमरा से विचार लेली।